रुक, मैं आत हूँ। ओ घनी के रेट कतेक रहिस गोदी में ते? 5 रुपये, 6 रुपये तो का। 5 रुपये, 6 रुपया। हाँ, बड़ दिन अच्छी लगी, वो जो बोलो हर मन मर गए ने। ना। हाँ, ठीक है जी, कहिस। हाँ। ते ठीक आदमी रहत कहिस। अतेक ते अइसन किलो ली। संगवारी हो, सब झन के नमस्कार अउ जय जोहार। तो संगवारी हो, आज हम घर जात हन, इहाँ ले देखो, अभी सामान मान समेट के निकल हन, लेकिन ना है जे पान। तो आज थोड़ा सा हमर दादी अपन के ओती कहाँ कहाँ ला पान टोरे जाए, तेला बताहूँ कहत हे, त थोड़ा सा सुनथन, चलो। बता दे। ले बता तो दादी, कहाँ कहाँ ला जाव पान टोरे? हाँ, तो संगवारी हो, सुनत रहो एकदम ध्यान लगे के। ऐसन खुबासिस की चलन। हाँ। ना। हाँ। कहाँ ला खाते? कहाँ ला? बोड़ो कोना। बोड़ो कोना? उमरचा। हाँ। उमरचा छेद। और दोस्ती। हाँ, छेद उमरचा लोग पहले। हाँ। बस मन खान खाते। सब झन ओतेक म खात रहे। हमें का काला वो है। अति कसमल भला। हाँ, ओ घने मुँह ज्यादा चल रही इसके, नहीं? अब छोटे छोटे करे। रहे तेला वाला छोड़ रहा एक दिन काला खाए। हाँ। ना। हाँ। खाए, हाँ, खात हन। दरहा। हाँ, हाँ। कर बींध रहे। देख तो वो देखो कुकुर मथे है। कहाँ? वो तो, हाँ, हाँ। तो फिर डोकरी बाजार रही। हाँ। मनिहारे छोटे छोटे रहे। अखन जबर बाजार रही के देखा। हाँ, तो हमें अबे निकली सा। जमो सुनील कोटरा है, कोटरा है। तो कबे फिर 12 बजे रहे। खाए ले बैठे। तो कोटरा निकली से हले, दराले। हाँ। तो एगो कुकुर रहे, झोलकी बड़ा घर, मोटू घर। हाँ। खेदे का वो, निस्सके वो। हाँ, हाँ। भाले रहने के भांवर छेके हम। हाँ। कि कौन कूदे, के दो, जमस कूदन, लेकिन कौन धरिस कि तू घर में सान। आहे ते धनपुर है। हाँ। ओकर पर सवार बाजा छोटे मोटे। हाँ। ता कुकुर खुन खेदे हरो। त झट पीछे वाले धरिस कूदत कूदत। हाँ। ओकरा घाव खोखर खोखर। गिर ले जाए। गिर ले जाए, झलवा तब ले नहीं छोड़े। हाँ। तो छेंक मड़िहान तो हम धारन कर। ओके, हे देखत रहे। का कूदा था बीता, ओकरा दे। कौन गेंद आए ले बता दे। हाँ, ठीक है। हम धारन। तो दुई झन मा हाँ। कोटरा लाइन पे। दुई झन मा के दुई झन मा, उहाँ ले, कोना में। पान ला पहले बोह दे बोले ले, पान बोझ के, बोझ का बोह के। बोह ये रहे, खाल घर, मोट फूफू घर जे नहीं रहिस, बेद छपरिया। हाँ। वही लेकर बोहैया, अउ झन कोनो हाँ, जा, दुई झन बहिन गलो। त घर ला अउ रहा, रहा। तहने आत रहन के यही रखा। सुघर ले, ओकर बिचारा, सुघर ले जे हम इतान झिन देखई। लेकिन ते तो कहीं झिन का, मेरे कहीं नहीं कहूँ, तो तुम लोग मारल थोड़े, बींधल दो। त। लेकिन ते जावे एक दिन तोला मया करबो गा, हम ना। हाँ। नी कहूँ का कहिस, काले कहूँ ले जा कहिस। त। अउ ओ आघू के ला बता, जैसे कि खेत में ने बनाए जाए ते टाइम के ला बता। खेत? हाँ, पार में ने बांधे में नहीं जाए। ओ घन के में से जेकर कोन ला होरवा दे तेला बता दे तो। हैं? कोन ला ओही खेत बनाई बोहई में होरवा दे तेला बता दे। हाँ। खेत बनाई है। हाँ। ओ घन, वो है, छिलई गोदी। हाँ। छिलई गोदी। छिलई गोदी। हाँ, ये दे बड़खा डांड़ के है। त जानी वो है। ये देखो, आज ले छिलई। हाँ। लोग देखा तो। अब वो काम करो, ये बैठे हो, पटवारी के कल के। आप बोलो हरे, ओमा बहुत रहने का। नेगा आके कहा जाते, का खाथस? मैं खाथों ले खा, लेकिन मैं किसानी के लिए खाथों। लेकिन मोर जीव डहा दहे नहीं जाना दहा। त कैसे होया है? यही तो महाराज। हाँ। त तहीं जो काम करे जा। काले निकार हमें के, मोर छोटे छोटे बेटे हैं, कौन पोस दे। त? एको कटी दिन भर में आधी आधा गोदी नहीं सकूँ। तो घर मोला कहीं नहीं किसी को देखा। त? एकर ले महाराज में आता हूँ। ओघे निक रेट कतेक रहिस गोदी में ते? 5 रुपये, 6 रुपये तो का। 5 रुपये, 6 रुपया। हाँ, बहुत दिन अच्छी लगी, वो तो वो हर मन मर गए ना। हाँ, ठीक है जी, कहिस। हाँ। ते ठीक आदमी रहत कहिस। अतेक ते इसन किलो लीमत है यार। ते जानत हस, मैं तो भुजान नहीं कहूँ है। जतके बोलो हर ल देहिन पैसा, जतके मोला पैसा देहिन। चार गोदी बोल रहे हैं। हाँ। चार गोदी। एक डांग ल दी दे जुआरे नहीं सका। हाँ। तो बोलो हर के, देखो तो पैसा। खाली अतिक्रमण दिया है, भोरे रहे। त मान के चले धर कतेक साल होत होई तोला? 90 ले ना का होही? मैं मऊहा देव ले आगे बछर के उहाँ घर जिहाँ काम के रहा, ओहन कड़क रोड रहते लंबा। त 90 साल तो नाक तक छो ही, 100 पहुँचने वाला होई ने। हाँ। मोर दादी ससुर। मोर साग हंसी गइस। एमन मन निजी ही के। ये ढेर निहाल। मऊहा देव हम पाए रहे हिला। त। हाँ। हाँ। काफी खुशियार कोनो एक बखान, 1.5 साल। कोनो डूंगर घाट के। डूंगर घाट दे हैं ते? हाँ, खुशियार। त मऊहा देव हम। बने हवा भाग नहीं जाना। तो तोर जोहरिया तो कोई चीज नहीं है, तो कौन जान ही अब नहीं। यहाँ कोई तो नहीं है। बस तो तभी। ओती ओती होदार लान का तो घनी। हाँ। त संगवारी हो, दादी तो बतेदारिस अपन के हाल चाल ला। त वीडियो अच्छा लागिस होही त लाइक सब्सक्राइब करिहो। त संगवारी हो, मैं तो मोर गांव पहुंच गया हूँ। एदे देख सकत हव, एदे नदी धारी का सीन है, देख सकत हव एदे। अउ ये अमली पेड़ है। तो संगवारी हो, मोर दादी तो बताइस कि का का खान पियन अउ कहाँ कहाँ ला तेंदू पान टोरे जे रहिन, तेहू ला बताइस संगवारी हो। अउ तेंदू पान टोरे जे रहिन तो अपन मन का का धरिन करिन तेला घलक बताइस। अउ का बोलना चाहिए कि गोदी में ने खोने जे रहिन कहाँ कहाँ ला, ओहू ला बताइस। तो संगवारी हो, ओकर अतेक उम्र के ओ गाँव म कोई डोकरा नहीं है, न कोई सियान नहीं है, न कोई डोकरी ढाकरी नहीं है। तो संगवारी हो, ओकर बात अच्छा लागिस होही त लाइक सब्सक्राइब करो दबे के। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो मा। तो टाटा अउ बाय बाय संगवारी हो।